अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व इज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिक्मह थुम्मा जाअकुम रसूलुन मुसद्दिकुल लिमा मअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुन्नहु क़ाल अक़ररतुम व अख़ज़्तुम अला ज़ालिकुम इस्री क़ालू अक़ररना क़ाल फ़अशहदू व अना मअकुम मिनश शाहिदीन सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना व मुर्शिदिना व मुनइमिना हबीबिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन मौलाया सल्लि व सल्लिम दाइमन अबदा अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम हुवल हबीबुल्लज़ी तुरजा शफ़ाअतुहु लिकुल्लि हौलिन मिनल अहवालि मुक़्तहिमी खुलिक़्त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नका क़द खुलिक़्त कमा तशाउ की मोहम्मद से वफ़ा तूने तो हम तेरे हैं ये जहाँ चीज़ है क्या लोहो कलम तेरे हैं निसार तेरी चहल पहल पर निसार तेरी चहल पहल पर हजार ईदे रबीउल अव्वल सिवाय इब्लीस के जहां में सभी तो खुशियां मना रहे हैं ओ जाने जाना ओ शाहे शाह ओ जाने जाना ओ शाहे शाह जगन में तू जो जवाब नाही
हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गुलन में गुलाब नाहे जॾहिं तो बोली चपन के चोली जॾहिं तो बोली चपन के चोली खंडू ऐं माखियूं मखण तो घोली अखर अखर आहे मोती माणिक ये त कंहिंजो ख़िताब नाहे जॾहिं निहारी खिली खिकारी सुभान अल्लाह तो चओ न जोर सां चओ सुभान अल्लाह जॾहिं निहारी खिली खिकारी दिलियूं हज़ारे हबीब ठारी झलक ॾिठी जे मिठा अव्हां जी हशर जो उन ते हिसाब नाहे जमाल तुंहिंजो कमाल तुंहिंजो जमाल तुंहिंजो कमाल तुंहिंजो खुदा कयो खुश खिसाल तुंहिंजो सुभान अल्लाह यो शेर मुझे मुर्शिद कामिल जाली मवाजा शरीफ जे सामो वेही ठाहियो आहे यानी कि सामो दीदार मुस्तफा कलम दिलबर साईं सुभान अल्लाह जमाल तुंहिंजो कमाल तुंहिंजो खुदा कयो खुश खिसाल तुंहिंजो सदियुनि खां साईं हयात आहीं घटियो न तुंहिंजो शबाब आहे सुभान अल्लाह सदियुनि खां साईं हयात आहीं घटियो न तुंहिंजो शबाब आहे ही मुझे मुर्शिद दिलबर साईं जो सुवाल आहे ही दिलबर साईं जो सुवाल आहे मिठा छॾियो असांजो मलाल लाहे अव्हां सां ओरियां अंदर जूं ॻाल्हियूं हबीब तोखां हिजाब नाहे अव्हां सां ओरियां अंदर जूं ॻाल्हियूं हबीब तोखां हिजाब नाहे हज़रात उलमा इकराम सादात इज़ाम मुअज़्ज़ज़ सामईन इकराम अज जिंदगी में एक दफो बीहर अल्लाह ताला लखे एहसान फरमाया किरोड़े करम फरमाया जो असां के वरीब मिलाद जो महीनो नसीब फरमायो सुभान अल्लाह जिंदगी जो कुछ घड़ियों अल्लाह अता फरमायूं जो मुस्तफा जो मिलाद गायूं मुस्तफा जो मिलाद ॿुधूं भाग वारा आहिनि उहे जन के अल्लाह जे हबीब जे मिलाद मल्हाइण जी सआदत नसीब थी या सआदत हर एक के कोन मिलंदी आ मुस्तफा जो शान गाइण हर एक के नसीब कोन थींदो आ को हुंदो आ जंहिंखे अल्लाह मुस्तफा जे मिलाद गाइण जे लाइ मुंतखब कंदो आ तो सुभान अल्लाह ऐं को हुंदो आ जंहिंखे अल्लाह ताला मुंतखब कंदो आ महबूब जे मिलाद ॿुधण जे लाइ सुभान अल्लाह अल्लाह ताला जे हबीब के जे मुस्तफा करीम के बिनी जहानन में बेमिसल बेमिसाल बनायो आ जे हबीब जे मट मिसल को थियो आ न थी सके तो जे लजपाल नबी जी आमद थियण सां जगन के अल्लाह रोशन बनाए छड़ियो आ जे लजपाल नबी जी आमद सां पूरी कायनात में अल्लाह खुशी जी लहर डोड़ाए छड़ी आ सुभान अल्लाह सजी दुनिया खुशियों मलाए मेहड़ वारा तू बात दे पट्टी बधी वे जोर सा चो सुभान अल्लाह सी लगो अथव या हरूबरू खामोशी जो रोजो रखे आया है सुभान अल्लाह जेके कैमरा का परियां बीठा उहे भी जो सुभान अल्लाह जोर सा चो सुभान अल्लाह थोड़ी निंड सुजाग थियो निंड हथ मथे खणो भला सुभान अल्लाह लोई में हथ वेड़ो वेठा है जा सफा जेने पुलिस जी हथ कड़ी लगी वई हुजे
हथ बाहर कड़ी जोर से चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझे महबूब जे मिलाद जी खुशी हुजे, मुस्तफा लजपाल नबी जे खुशी जा नगमा हुजन ऐं आशिक जी दिल में आह निकरंदी आ। कोई मिसल नहीं ढोलण दी, कोई मिसल नहीं ढोलण दी। चुप कर मेरे अली इथे जा नहीं हो बोलण दी। चुप कर मेरे अली इथे जा नहीं हो बोलण दी। दसांगल की खजीने दी, दसांगल की खजीने दी। सारा जग खांदा ए खैरात मदीने दी। सुभान अल्लाह। सारा जग खांदा ए खैरात मदीने दी। रहमत दा महीना है, असां जे ला मिलाद जो महीनो रहमत है। कंहिंजे ला रमज़ान जो महीनो रहमत, कंहिंजे ला शोबान जो महीनो रहमत, कंहिंजे ला ज़ुल्हज जो महीनो रहमत, आशिकन जे ला रबीउल अव्वल जो महीनो रहमत। सुभान अल्लाह। आहे कि न? रहमत दा महीना है। लोकां दियां लख ठारा साडी ठार मदीना है। लोकां दियां लख ठारा साडी ठार मदीना है। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जे नबी जी खातिर अल्लाह ताला जगन के रोशन बनाए छजो आ। वह अम्मा आमिना साइण जेका मुस्तफा जी अम्मा है, जेका आम औरतुन मिसल हुई, पर जड़े नूरे मुहम्मदी सीने आमिना में वियो आ, जड़े पेशानी में मुस्तफा जो नूर चिमकण लगो आ, आमिना साइण दुनिया जी खुश नसीब औरत बनजी वई आ। बीबी साइण फरमाए थी जडे लजपाल नबी मुझे पेट में रहम में आयो आ, त मां दिसा पई त दुनिया मुझे ला तब्दील थी वई आ। हल्ला पई त जबलन मां पहाड़न मां पत्थरन मां आवाज अचन प्या, ओ मुस्तफा जी अम्मा, ओ मुस्तफा जी जी जल तो ते लख लख सलाम तू हुजन। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जाओ ओ जी जल अम्मा तू उआ मां आई जेका आखिर ज़मान नबी के पैदा करण जे ला बनाई वई आहे। जडे अम्मा साइण फरमाए थी तमा पत्थरन ता संगलाख धरती ता मक्का मुअज़्ज़मा जी पथरेली जमीन ता हलंदी हुयस त पत्थर कपे वांगुर नरम ऐं नरम गुदाज बनजी वींदा हुया। वणन मजा आवाज ईंदा हुया तो ओ मुस्तफा जी अम्मा सलाम हुजई, वण मुझे मथा छाव करे बीहंदा हुया। मक्के जूं सहेलियूं मक्के जूं औरतूं पानी भरण कोन वींदियूं हुयूं, खूह ते पानी भरण जे ला वञन। खूह बा ॾिठो अथव न, खूह ओनो हूंदो आहे हेठि, ऐं पथरेली ज़मीन ते त अञा घणो ओनो खोटियो वेंदो आहे। पहाड़नि ते हिते तो शायद नंढो खोटो वने पानी निकरी अचे, पर पहाड़ी जमीन ते तमाम हेठ ओनो खोटियो वींदो आहे। असां मकली में पढ़ंदा हुआसीं तो उते 200 फुट हेठ 200 2.5 फुट हेठ खोटींदा हुआ तॾहिं बोर निकिरंदो हुयो। पथरेली जमीन ते
मक्का मुकर्रमा जी पथरेली जमीन हुई, ओना खूह हुंदा हुया, पानी हेठ हुंदो हुयो, डोल छिके छिके औरतूं थकजी पवंदियूं हुयूं। पर जॾहिं अम्मा आमिना साणी हुंदी ईंदी हुई त औरतूं चवंदियूं हुयूं त जॾहिं आमिना पानी भरण वञे ए सहेलियूं पोस भई गॾिजी पानी भरण हलंदियूं। छाजेला अम्मा साण में केड़ो कमाल हुयो जो जीजल फरमाए थी त जॾहिं मां पानी भरण वेंदी हुयसि जेको ओनो खूह हूंदो हुयो और तूं पानी भरे भरे थकजी पवंदियूं हुयूं। पर जॾहिं मां खूह ते वेंदी हुयसि त खूह मां पानी पाणे ॿाहिरि निकिरी ईंदो हुयो। सुभान अल्लाह। ओ अम्मा तू तकलीफ न कर, तोखे तकलीफ न अचे, छो त तू रहमत लिल आलमीन नबी जी अम्मा ही। जॾहिं जीजल फरमाए थी त उहो वेलो आयो जंहिं वेले में लजपाल नबी जी विलादत थी आ त ॾिसां पई त घर मुझे में ॼण आसमान तां तारा हेठ लही आया। मुझो घर रोशन थी वियो, मुझा ओड़ो पाड़ो रोशन थी वियो, हत्ता के एडी रोशनी थी जॾहिं लजपाल नबीअ खे ॾिठम ॾिसण सां मुंहिंजी अखियुनि में एडी कुवत अची वई जो वेठी मके में हुयसि पर बुसरा शहर जे माड़ियुनि खे ॾिसी रही हुयसि। मुल्ला चवे तो मुस्तफा के माज़अल्लाह भित जे परे पासे जी खबर ना है। अरे तू मुस्तफा जी गाल तो करी पर हे तो मुस्तफा जी अम्मा है जेका जीजल मावा उहा चे थी त जॾहिं लजपाल नबीअ खे ॾिठम ॾिसण सां मुंहिंजी अखियुनि में एॾी रहनाई आई, एॾो नूर पैदा थियो जो सॼी दुनिया खे पंहिंजी अखियुनि सां ॾिसी रही हुयसि। सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या सुभान अल्लाह न थो चऊं यार। मौली साहब सुभान अल्लाह तो सिखारे जॾी ना नग में। सरदार सब जगन जो, सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो, सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो, खुशियों मल्हायो मोमिन मीलाद सब मल्हायो। सुभान अल्लाह। तो सुभान अल्लाह दिल खोले जवा दिल खोले तकरीर गया। सुभान अल्लाह। सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो, खुशियों मल्हायो मोमिन मीलाद सब मल्हायो। गुलशन में गुल टिड़ी प्या बरथर लगी बहारी। सुभान अल्लाह। गुलशन में गुल टिड़ी प्या बरथर लगी बहारी। मोरन थे गीत गाया, मोरन थे गीत गाया जह वक्त जाम जाओ, मोरन थे गीत गाया जह वक्त जाम जाओ, खुशियों मल्हायो मोमिन अरबी अमीन आयो, खुशियों मल्हायो मोमिन अरबी अमीन आयो। सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो। रिम झिम थी बरसिया बादल, रिम झिम थी बरसिया बादल, रहमत जा जाम जारी। सुभान अल्लाह। मुरीद
तो सुभान अल्लाह जबराइल सुभान अल्लाह सभाई का रिम जिम थी बरसिया बादल रहमत जा जाम जारी चमकार चो तरफ थिया चमकार चो तरफ थिया जलवो फिरी पसायो चमकार चो तरफ थिया जलवो फिरी पसायो खुशियों मलायो मोमिन मीलाद सब मलायो खुशियों मलायो मोमिन मीलाद सब मलायो सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह बारी गुनाह बख्शे मीलाद जे मुहाबे बारी गुनाह बख्शे बारी गुनाह बख्शे मीलाद जे मुहाबे मीलाद मुनकिरन जा मीलाद मुनकिरन जा जे राजगिर जलायो मीलाद मुनकिरन जा जे राजगिर जलायो सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह साईं जन फरमायो त हिकिड़ो माण्हू मूं वटि आयो फ़कीर हुजे सो चई त जे मीलाद शरीफ जो महीनो आयो हिन फ़कीर छा कयो बैनर लॻराए बैनर लॻराए मीलाद शरीफ जो गुज़रियल साल जी ॻाल्हि आहे मीलाद जो बैनर जो लॻराए तो पासे में को हुन परे पासे वारनि जो पार्टी वारो बि रहंदो हुयसि परे पार्टी वारो सम्झो था न उहो रहंदो हुअसि सो उन वञी पुलिस में कंप्लेन कई चई त बाबा मुझे खिलाफ बैनर लॻराया थे मुझे खिलाफ बैनर लॻराया थे मुझे गारियूं ॾिनियूं अथई घटि वधि ॻाल्हायो अथई मुंहिंजो केस दर्ज कयो एसएचओ साहब सियाणो हुयो त मौली साहब दाढ़ी डिगी त अंदर पली अथसि सुभान अल्लाह वञो हुन मौली हुनखे फ़कीर खे वठी अचो बैनर लाहे अचो वो बैनर लाहे आया मौली साहब हुनखे फ़कीर खे वठी आया बैनर जो खोलन तो उन्हें लिखियल हो निसार तेरी चहल पहल पर हजार ईदें रबीउल अव्वल सिवाय इब्लीस के जहां में सभी तो खुशियां मना सुभान अल्लाह यो इब्लीस आ ने मुखे चयो थे और दो चोर जी दाढ़ी में कख सुभान अल्लाह आहे कि न अब चोर वो जी दाढ़ी में कख हुंदो दो चोर खणी दाढ़ी में हथ विधो चयो चोर अथवा इब्लीस के चयो थे बाबा इब्लीस का सवा सभई हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त शैतान कदे एतरो जलील रुसवा ख्वार कदे कोन थियो जेतरो आदम अलैहिस्सलाम के माफी मिलन जे वक्त थियो हुयो ऐ जडे मु मोहम्मद मुस्तफा जी विलादत थी हुई सुभान अल्लाह हाने खबर पई न रुसवा किए थींदा आहिनि उहे असां त चऊं था त मीलाद मल्हाइण असां जे दिल खे गुनाहन का पाक करण जे मिसल आहे आशिकन जे रूह जी ग़िज़ा मीलाद मल्हाइण में आहे सुभान अल्लाह बचो उन्हनि खां बचो उन्हनि जी ॻाल्हियुनि खां मां अॼु अचां पियो रस्ते में त इश्तिहार छपियल ॾिठमि इश्तिहार लॻल हुयो इश्तिहार लॻो पियो हुयो ऐं उन जे मथां लिखियो विलादत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईसाले सवाब बराए शहीद डॉक्टर खालिद महमूद सुमरो रहमतुल्लाह अलैह ईसाले सवाब असां ईसाले सवाब जी महफिल सजायूं विलादत मुस्तफ़ा जी महफिल सजायूं उहा बिदत आहे ईसाले सवाब कयूं उहो शिरक आहे बाक़ी तव्हां मीलाद मल्हायो उहो सुन्नत आहे हाँ ता दिल से बुधायो जवाब दियो ते या असां सा ज्यादती कन था कि न कोन था कन शिरक जूं फतवाऊं वडा लेटर भरे था लिखन ऐ पाण मल्हाइन ते यो सुन्नत आ असां चऊं था त तव्हां पंहिंजे लाइ जेके तकाज़ाऊं ठाहियूं आहिनि उहे असां जे लाइ बि त ठाहियो जुनैद जमशेद मिंबर ते भी अम्मा आयशा सिद्दीका जी गुस्ताखी करे अम्मा आयशा सिद्दीका जे बारे में नाशाइस्ता लफ्ज़ ॻाल्हाए
चवे तो औरत करे मुस्तफा जी महफिल में वेही आई उहा पाकीज़ा नथी बंजी सके। अरे जी अम्मा आयशा सिद्दीका पाकीज़ा ना है तो दुनिया जी का औरत पाकीज़ा कोने का। असा जो अकीदो आ आई टे हिस्सा दीन जा टे हिस्सा दीन जा अम्मा आयशा सिद्दीका जे सदके असा नहीं पोता है। सुभान अल्लाह। अम्मा साइण जे सदके बाकी हिकड़ो हिस्सो दीन जो वो बेन मर्दन जे सदके पोतो आ। दीन मिलियो त अम्मा आयशा सिद्दीका जे तवस्सुल सा असा के मिलियो आ। सुभान अल्लाह। बेन जिला कुफर यू फतवाऊं कढिया वेठा हुंदा पांचे ला वरी साईं बाइज्जत बरी कर दो ये सही है ये गलत नहीं है। थोड़ो सोच धारियो थोड़ी समझ धारियो ऐं तवा सभई मेहड़ वारा ए गयूर सुन्नी भाइरो पाण सुजाग छो पांजे अकीदन के मजबूत कयो पांजे अकायद ते मजबूत थी वणो छो त मुझे लजपाल नबी जी गाल जने अचे उते अकुल का कौन सोचबो आ इश्क वारी तार बोड़ दिया। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि सल्लल्लाहु अलैहि सुनन तिर्मिज़ी शरीफ जी रिवायत जिल्द नंबर 4 सफ़ो 173 हज़रत सैयदना अनस बिन मालिक राविया इश्क जी गाल बुधाया हो न तो मुस्तफा सा मोहब्बत की रखबिया दुनिया वारा चमन त लजपाल नबी सा मोहब्बत रखण बिदता असा चौता त ईमान जो असल जुज ईमान जी हकीकत आहे त मुस्तफा जी मोहब्बता। सुभान अल्लाह। जा रजुलुन इला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकड़ो मर्दा जेको लजपाल नबी जी ज़ियारत जे आयो आ। मुस्तफा जी दरबारा लजपाल नबी जी दरबारा आयो आ। फकाल या रसूल अल्लाह जोर से जो सुभान अल्लाह। मुझा सुना हबीब मता किया मुस्सात मुझा सुना हबीब क़यामत कदे कायम थींदी क़यामत कदे ईंदी। हबीबन करीमन के अर्ज़ तो करे या रसूल अल्लाह क़यामत कदे ईंदी। हबीबन करीमन फरमायो फ़क़ामन नबियो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इला सलाते नमाज जो वक्त थी वियो लजपाल नबी नमाज पढ़न लगा। नमाज पढ़ी जदे फारिग थिया पुछण लगा आई नसाइल। सुभान अल्लाह। सवाली किथे आ जे सवाल पुछा कयो हुयो त क़यामत कदे कायम थींदी वो सवाली किथे आ उन्हें के घुरायो वो सामो मुस्तफा जी खिदमत में हाजिर थियो आ। वाह वाह सुभान अल्लाह। मस्जिद नबवी हुजे दीदारे मुस्तफा हुजे लजपाल नबी जो मुखड़ो हुजे मुझे सुने हबीब जी ज़ियारत हुजे मुस्तफा सा गड अबू बकर उमर हुजन उस्मान अली हुजन मस्जिद नबवी हुजे जन्नत जो टुकड़ो हुजे बुधा त केड़ो सुनो आलम हुंदो। सुभान अल्लाह। हबीबन घुरायो आ हे वो खुश नसीबा जेके लजपाल नबी पंजे करीब करे थो। हबीबन करीमन फरमाए से तफकाल ऐन साइलो अन क़याम साते के पुछा कई हुई त क़यामत कदे कायम थींदी वो मर्द आयो आ अना या रसूल अल्लाह मुझा सुना हबीब माया। हबीबन करीमन फरमायस मा अदत लहा
ओ क़यामत जे बारे में पुछा करण वारा क़यामत जेला छा गद कयो अथई केड़ी तैयारी कई अथई छा चंगा अमल कया अथई छा नेकी वारा अमल कया अथई नमाज़ूं घणियूं पढ़ियूं अथई रोज़ा घणा रखिया अथई तू क़यामत जो तो पुछा करी क़यामत में त नमाज कमींदी रोज़ा हज ज़कातूं कमींदियूं तो क़यामत जे बारे में पुछा तो करी बुधा त क़यामत जे ला छा तैयार कयो अथई अर्ज कई या रसूल अल्लाह मा अअदत्तु लहा कबीर सलातिन वला सौमिन इल्ला अन्नी उहिब्बुल्लाह व रसूलहू जो सुभान अल्लाह या रसूल अल्लाह मा अअदत्तु लहा मुझा सोना हबीब क़यामत जेला मु कुछ भी गद को न कयो न घणियूं नमाज़ूं आहिनि न घणा रोज़ा आहिनि न घणा हज आहिनि न ज़कातूं आहिनि ओ मुंहिंजा लजपाल नबी मूं वटि ॿी त का नेकी कोन्हे का इल्ला अन्नी उहिब्बुल्लाह व रसूलहू सुभान अल्लाह सिवाय इन गाल जे जो मां अल्लाह उन जे हबीब तो अल्लाह जे रसूल सा मोहब्बत कया थो सुभान अल्लाह ओ मुझा लजपाल नबी मोट का नमाज कोने का मोट को हज ज़कात कोने को सिवाय इन गाल जे जो मां तो हबीब सा मोहब्बत कया थो सुभान अल्लाह सुभान अल्लाह तू मोहब्बत करी तो कि न कोंदो करी जेको मुस्तफा सा मोहब्बत करे तो हथ मथे खणे हथ मथे घणो जेके हथ सीए में लिकाया वेठा मुस्तफा सा मोहब्बत कोन दो जा हथ करण का की बायो था ने जलसे में बाहर निकली वने छो त अग्या जेके लफ्ज तो बुधाया न बुधंदे खुद ब खुद दिल हथ में चंदई त मथे खया दिल ठरी पवंदई असा वट के अमल कोनन के न को असा नमाज़ूं पढ़ियूं वे त मुस्तफा जी नज़रुन जा नवाज़िल हुया पर हे लफ्ज उन्हनि जेला न हुया वे त सहाबी मुस्तफा जा जन त हिक दफ़ो हबीबे किबरिया जी ज़ियारत कई मुझे सुने हबीब फरमायो जे हिक दफ़ो मुखे डिठो ईमान जी हालत ते वफात कयई जहन्नम जी बाहे उन ते हराम सुभान अल्लाह वो तो साहबिन जो तो शान ही निरालो आ न यार जा साथी आला ईमान वारा है असा आजिज़ हुयासी असा निकम्मा हुयासी असा गुनहगार हुयासी मुझे सुने हबीब के खबर हुई त एड़ा मानू मुझी उम्मत वारा इंदा जनवट बियो को अमल त कोन हुंदो पर मोहम्मद मुस्तफा सा मोहब्बत करण वारा हुंदा सुभान अल्लाह हबीबन करीमन फरमायो फकाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल मरउ मअ मन अहब्बा व अंत मअ मन अहबबता ओ पुछण वारा क़यामत जे दिहाड़े जेको जैसा मोहब्बत रखंदो वो उन सा गड हुंदो जेजी जैसा हुब हुंदी वो उन सा गड उथारियो विंदो तुझी मोहब्बत मु मोहम्मद मुस्तफा सा है सुभान अल्लाह तुझी हुब मूसा है तू मूसा मोहब्बत रखी तो बुध क़यामत जे दिहाड़े तू मोहम्मद मुस्तफा सा गड हुंदे सुभान अल्लाह सुभान अल्लाह साहबी चवन था फमार आई तो
फरिहल मुस्लिमून बअदल इस्लाम फरहहुम बिहाज़ा। मुसलमानन के इस्लाम आने का पोए कदे एडो खुश कोन दिठोसी, कदे एतरो खुश कोन दिठोसी जेतरो उन दी खुश दिठोसी जदे हबीबे किबरिया फरमायो त तव्हां उन सां हूंदो जंहिंजी मोहब्बत जंहिंसां तव्हां जी मोहब्बत हूंदी। सुभान अल्लाह। हज़रत अबू हुरैरा फरमायो जॾहिं मूं इहे लफ़्ज़ ॿुधा त मूंखे एॾी ख़ुशी थी मूंखे ज़िंदगी में कॾहिं एॾी ख़ुशी कोन थी हुई। छाजे लाइ जो मूं वटि एतिरा अमल कोन हुया, मुंहिंजूं एॾियूं नेकियूं कोन हुयूं, मुंहिंजूं एतिरियूं इबादतूं कोन हुयूं, पर मां मुहम्मद मुस्तफ़ा सां मुहब्बत रखंदो आहियां। मुझी मोहब्बत अबू बकर साहे, मुझी मोहब्बत उमर साहे, वो वाजा भाग मुझा जो अमल खणी केड़ा भी हुजन हुब जे सदके अल्लाह मुखे मुस्तफा सा गड उथारींदो। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे पीर, महबूब की आमद, सरदार की आमद, यासीन की आमद। सुभान अल्लाह। दिल खुश थी जो सुभान अल्लाह। दिल ते लिखण जड़ी हदीस आ न, अल मरउ मा मन अहब, मानू उन सां गड उथारियो वेंदो जंहिंजी जंहिंसां मोहब्बत हूंदी। हाणे ॿुधा तूं हुब रखंदे पंहिंजी ज़ाल सां, पंहिंजे पुट सां त उथारियो वेंदे पंहिंजी ज़ाल सां गॾु, हा न। जंहिंजी मोहब्बत पंहिंजे दुकान सां हूंदी दुकान खे खयो ईंदो। साईं हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ईसा अलैहिस्सलाम हिकिड़े माण्हू के पुछा के तू मुर्दन के जिंदा कंदो आहीं? चई हाओ, मां मुर्दन के जिंदा करे ॾेखारींदो आहियां, अल्लाह ताला मूंखे पावर ॾिनो आहे। चई त पोइ हिन क़बर ते हल, हिन क़बर वारे के जिंदा करे ॾेखार। क़बर वारे के जो उथारई त उहो क़बर वारो उथियो ऐं दूल हथ में हुजे, दूल वॼाइबो आहे शादी में, उहो दूल हथ में हुजे ऐं उथी बीह रहंदो क़बर मां। हज़रत ईसा अलैहिस्सलाम पुछा कयसि त दूल किथां आंदो अथई? चई मां साईं मुंहिंजी मोहब्बत हूंदी दूल सां हुब हूंदी हुई ऐं दूल वॼाईंदो हुअसि, दूलारी हुयसि, मंगणहार हुयसि। सो जीअं जो मां उथियसि त कंहिं मुंहिंजे हथ में दूल ॾिनो, चई तुंहिंजी मोहब्बत हिन सां हुई, हाणे उथी मथे। बाबा दूल सां मोहब्बत रखंदो त दूल गॾु हूंदव, टीवी सां मोहब्बत रखंदो त क़यामत जे ॾियारे टीवी खयो ईंदो पिया। बाबा अल मरउ मा मन अहब, जी हुब मुस्तफा करीम सां हुजे, जंहिंजी हुब अबू बकर ऐं उमर सां हुजे। ॿुधा भाग उन जा भला आहिनि कि न कोन्हनि के? क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, हिकिड़े पासे लजपाल नबी उथंदो, असां जहिड़ा गुदरा गुनहगार मुस्तफा जी छपर छांव में जो ईंदासीं त अल्लाह ज़रूर बख्शे माफ़ फरमाए। सुभान अल्लाह। तो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सुभान अल्लाह। मुझे लजपाल नबी के अल्लाह ताला पंहिंजो महबूब बनायो आ, एड़ो मकाम अता फरमाइस जो मुस्तफा करीम तू मुहम्मद मुस्तफा तू अल्लाह जो महबूब नबी आहे। दुनिया जा सब नबी पैदा कयम, दुनिया जा पैगंबर पैदा कयम, दुनिया में रसूल पैदा कयम, दुनिया जा कई रसूल पैदा कयम, पर सभनी नबीन का वधीक शान मान वारो बनाया तो ए हबीब तो मोहम्मद अरबी के बनाया तो। मस्जिद नबवी हुई, मुस्तफा करीम जी मस्जिद हुई, कुछ सहाबी हुया जेके पान में कचहरी करे रहा हुया। कचहरी केड़ी पिया कन जो मुस्तफा करीम जे जो ऐं हबीबन करीमन सां गड बियन नबियन जो जिक्र पिया कन। चवंदा अल्लाह वारन जो जिक्र न कयो,
माज़अल्लाह मरी विया मिटी थी विया उन्हनि जो उर्स था मल्हायो उन्हनि जो ज़िक्र था कयो छा नसीब थींदव मुस्तफा जी मस्जिद दा लजपाल नबी जी महफिल ऐं सहाबा किराम जी जमात ऐं ज़िक्र अल्लाह जे प्यारनि नबीयन जो हली रहियो आहे सुभान अल्लाह माना मुस्तफा करीम जे सहाबा किराम ज़िक्रे अंबिया ज़िक्रे औलिया करे अल्लाह जे प्यारन बानन जो ज़िक्र करे साबित कयो तब अल्लाह जे प्यारन बानन जो ज़िक्र करण बाइसे अजुर आहे कि न कोने को सुभान अल्लाह सहाबा किराम जी मजलिस लगल हुई एकड़ो सहाबी पियो चवे वाह वाह जो आदम अलैहिस्सलाम के अल्लाह ताला शान दिनो जो आदम अलैहिस्सलाम के पांजो खलीफो बनाए खलीफतुल्लाह बनाए आदम त इंसान हुयो अल्लाह त अल्लाह है पर अल्लाह ताला दुनिया में आदम अलैहिस्सलाम के पांजो खलीफो बनायो बियो सहाबी बियो चवे आदम अलैहिस्सलाम त खलीफो हुयो पर वाह जो शान इब्राहिम अलैहिस्सलाम जो उनके अल्लाह ताला पांजो खलील बनायो दोस्त बनायो वेझो बनायो अल्लाह त अल्लाह है वहदहू ला शरीका पर इंसान के पांजो दोस्त बनाए पांजो खलील बनाए वाह जो शान दिनो अथई से के नूह अलैहिस्सलाम जी तारीफ कई के मूसा कलीमुल्लाह जी तारीफ कई के यूसुफ अलैहिस्सलाम जी तारीफ कई तज़किरो कंदा पिया वञन अचानक लजपालन नबी जी आमद थिया सुभान अल्लाह जियां लजपाल नबी आया त सहाबा किराम मुस्तफा जे इस्तकबाल में उठी बीठा साहबी चवंदा हुया जडे लजपाल नबी जी ज़ियारत कंदा हुयासी जडे दीदार मुस्तफा कंदा हुयासी लजपाल नबी जो मुखड़ो ज़ाहिर थींदो हुयो त असां का पंहिंजा दुख दर्द विसरी वेंदा हुया असां का असांजा कम विसरी वेंदा हुया कम विसरी वेंदा हुया दिल चवंदी हुई त ॾिसंदा रहूं असांजी ॾिसंदे दिल कोन भरबी हुई चंद्र का वधीक हसीन चेहरो चंद्र का वधीक चमकदार चेहरो चंद्र चवाए सच जे मठिया मूर न भाइए कदे उभरी थोरड़ो कदे उभरी गच मुंह में बरई मच तब मट न भाया महबूब जे ससे सिजन उभरन 84 चंद्रन लिल्लाहे रियन ऊंदा हो माँ भाइया अरे चांद से तशबीह देना चांद से तशबीह देना ये कोई औकात है अरे उसके मुंह पे छाइया मुस्तफा का चेहरा नूर है सुभान अल्लाह सुभान अल्लाह लजपाल नबी जी आमद थींदी हुई त सहाबी चवंदा हुया त असांजी दिल बहकी उथंदी हुई रुखसार तुंहिंजा वदुहा तुंहिंजो ज़मानो वल असर रुखसार तुंहिंजा वदुहा तुंहिंजो ज़मानो वल असर यासीन तुंहिंजी मुल्क यासीन तुंहिंजी मुल्क अखियूं संदई माज़ा गल बसर रुखसार तुंहिंजा वदुहा तुंहिंजो ज़मानो वल असर रुखसार तुंहिंजा वदुहा वलैल तुंहिंजा वार
रहिन दिल खोले चो सुभान अल्लाह वल्लैल तू जा रहिन अखियूं संदई माज़ागल बसर रुखसार तू जा वदुहा सुभान अल्लाह यासीन तू जी मुर्क आई चादर मुजम्मिल जी मिठा यासीन तुझी मुर्क आई चादर मुजम्मिल जी मिठा कसम मौला तो खणे सुभान अल्लाह तो जो कसम मौला तो खणे ला उक़सिम तू जो शहर रुखसार तू जा वदुहा तू जो जमानो वल असर रुखसार तू जा वदुहा सुभान अल्लाह दुनिया के चमका ए वे अदनाब आला थी वया दुनिया के चमकाए वे सुभान अल्लाह सुभान अल्लाह दुनिया के चमकाए वे अदनाब आला थी वया मोयो मिड़नी के मिठा मोयो मिड़नी के मिठा तुझे हर एक मिठा तुझे अखर रुखसार तू जा वदुहा तू जो जमानो वल असर रुखसार तू जा वदुहा सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह आहे मुस्तफा जी सना में मजो क्या कोने को सुभान अल्लाह टाइम अचे मौके दे इंशाअल्लाह सुभान अल्लाह साहबी चवन था जरे सुने हबीब जी ज़ियारत कईसी लजपाल नबी आया त असां संदस शान में उठी बीठासी ताज़ीम में उठी बीठासी हबीबन करीमन फरमायो केड़ी कचहरी पिया कयो केड़ी गुफ्तगू पिया कयो हथ बधी अर्ज कयो सी या रसूल अल्लाह ओ लजपाल नबी ओ मुझा सोना हबीब जिक्र प्या कयूं त को सफीउल्लाह है को खलीलुल्लाह है को नजीउल्लाह है को कलीमुल्लाह है को शान वारो को मान वारो हबीबन जो बुधो त पाण फरमाइन था बराबर आदम अलैहिस्सलाम खलीफतुल्लाह है बराबर नूह अलैहिस्सलाम नजीउल्लाह है बराबर मूसा के अल्लाह ताला पाण सा कलाम जो शरफ दिनो बराबर इब्राहिम के खलीलुल्लाह बनायो वियो बराबर इस्माइल के ज़बीहुल्लाह बनायो वियो बराबर बड़ा शान दिना विया पर बुधो अना हबीबुल्लाह अल्लाह अकबर कबीरा बुधो ए मेहड़ वारा तमाम बुधो लजपाल नबी तो फरमाए बुधो बराबर सब शान वारा पर मुखे अल्लाह ताला पंहिंजो महबूब बनायो भली सभई नबी शान वारा हुजन इज्जत अजमत वारा हुजन पर मुखे अल्लाह ताला एड़ी इज्जत दिनी एड़ी तौकीर दिनी जो खुद अल्लाह ताला दुनिया वारन के हुक्म दिनो व तो अज़्ज़िरू व तो वक्किरू जडे मुझे लजपाल नबी जो नालो ब अचे तो उन जी इज्जत कयो उन जी तौकीर कयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह वो तो मूसा कलीमुल्लाह हुयो रोए पियो इब्राहिम खलीलुल्लाह रोए पियो आड़ा में पियो पवे तो जिब्रील का पूछे पियो तो मुझो अल्लाह मुखे दिसे थो कि न कोन थो दिसे
मुझो अल्लाह मुखा वाकिफा कि न कोन वाकिफा। इब्राहिम खलीलुल्लाह त पुछे पियो, मूसा कलीमुल्लाह रोए पियो, रब्बे अरिनी अंजुर इलैक, ए मुझा मौला पंजो दीदार करा। दीदार इलाही जिला रोए पियो, मूसा कलीमुल्लाह अर्ज पियो करे, इल्तिजाऊं पियो करे। अल्लाह ताला फरमाए मूसा जे मूसा कचहरी करण चाही थो त उन जे ला तोखे हिकड़ो वाइदो निभाइणो पवंदो। जो 30 ॾींहनि ताईं कोहे तूर ते अची, तूर सीना जबल ते अची 30 ॾींहनि ताईं इबादत कर, रोज़ा रख, दुनिया वारनि खां अकेलो थी अचे वे, दुनिया वारनि खे छॾे दे, लोक सां लाता टोड़े अच। 30 ॾींहनि ताईं रोज़ा रख। जॾहिं तूर सीना जबल ते हज़रत मूसा कलीमुल्लाह आयो, अल्लाह फरमायस ओ मूसा पाजी जुत्ती के बुलाहे फिटो कर। ये पाक वादिया मुकद्दस तुवा, ये पाकीज़ा तुआ वारी वादिया। ओ मूसा इते जुत्ती पाए नहल, छो त हिन वादी में तू अची मु अल्लाह सा कचहरियूं कंदे। 30 ॾींहं गुज़री विया, इबादत कई, रियाज़त कई। अल्लाह ताला फरमायस ओ मूसा अञा बि तू 10 ॾींहं वधीक रोज़ा रख, वधीक इबादत। अल्लाह ताला अञा ॾींहं वधाए पियो। 40 ॾींहं गुज़री विया, अल्लाह ताला 70,000 हिजाब रखई। 70,000 हिजाब होॾा जलवाए इलाही हुया ऐं हेॾा मूसा कलीमुल्लाह हुयो। उते रोई अर्ज़ो करे मुंहिंजा मौला हाणे त पंहिंजो दीदार करा, कचहरियूं त कराई थो। रब फरमायस मूसा ओ मूसा तुम्हें एडी वुसत कोने का, तुम्हें एडी ताकत कोने का, तुम्हें इतनी कुवत बर्दाश्त कोने का जो मु अल्लाह जे जलवन के पसी सगी। ए मूसा इन 70,000 हिजाबन मजा जे करे हिकड़ो पर्दो हटाया, हिकड़ो हिजाब हटाया, तने भी तू मुझे जलवन जी ताबन सही सगंदे। पर वाह वाह शान मुझे लजपाल नबी जा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जो शान मुझे सुने हबीब जो सोना हबीब आरामी हुआ, बैतुल्ला शरीफ में अंदर आरामी हुआ, दरवाजे ते मुस्तफा करीम हतीम काबा में आरामी हुआ। जिब्रील अमीन साथ फौजू मलाइकन जो जन्नत जी सवारी दई। अल्लाह ताला जिब्रील के मोकलियो वञ वञ लजपाल नबी के दीदार इलाही जेला वठिया। सुभान अल्लाह। गाल त मिलाद जी आ पर मेराज जी विच में अची वई आ। ओ जिब्रील वञ वञ हबीबे किबरिया के चो त अज अरशन ते हबीबे खुदा संभरण वारी कयो। अज अरशन ते हबीबे खुदा संभरण वारी कयो, संभरण वारी कयो, सोना त्यारी कयो, संभरण वारी कयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुझे सुने हबीब जो अल्लाह यो शान पियो देखारे जो नबियन के मस्जिद अक्सा में जमा कई। ए नबियो जडे आलम अरवा मा तवा का वायदो वरतो वियो हुयो, अल्लाह वायदो वरतो हुयो लमा आतई तुकुम मिन रसूलिन, जडे मुझो रसूलन मजा मोहम्मद अरबी तव्हां वट अचे, मुझो सुनो हबीब अचे त तव्हां के इकरार करणो आ, वायदो करणो आ त मुझे हबीब ते ईमान आणींदो। बी जगह ते अल्लाह ताला फरमायो त ए नबियो जेकॾहिं चाहियो था त तव्हां खे मां नबूवत
नबूवत जा तवा के हिकमत जा तवा के अल्लाह ताला नबूवत दे तो मुझे मोहम्मद मुस्तफा ते ईमान आणियो मुझे लजपाल नबी ते ईमान आणियो त नबियन अर्ज कयो मुझा मौला असा तुझे हबीब ते ईमान आंदोसी सुभान अल्लाह आहे शान मुझे मुस्तफा जो कि न कोने को सब नबी बराबर शान वारा है ने पर शान मान इज्जत अजमत असा जी लजपाल नबी जे मिसल कोन था थी जिते मुस्तफा जे शान जी इब्तिदा थे थी बुधो जिता मुस्तफा करीम जे शान जी इब्तिदा थे थी नबी रसूल पैगंबर औताद अब्दाल गौस कुतुब कलंदर सब गद कयो पर मुस्तफा करीम जे शान जे इब्तिदा वारी जाए के वे समझी कोता सगन दिसण परे जी गाल आए दिसण त दूर जी गाल आ पर उन्हें के वहम विचार में आणण उन जिला मुश्किल आ असा जे नबी जो शान अन्या मथा हुआ छो तो उन के पंजो महबूब बनायो हुआ अबा अब्बो हुंदो आ न अब्बो पी हुंदो आ पी हुंदो आ पुत्र त घणा हुंदा सस पर बिला तशबीह बिला तशबीह बिला मिसाल समझाण जिला हुंदो आ पुत्र को हुंदो आ जेको अब्बे जी खिदमत कंदो आ पी जी ताज़ीम कंदो आ पी जी इज्जत तौकीर कंदो आ तो वो पुत्र पंजे पी के ॾाढो वणंदो आ आहे कि न गलत तो चवां औलाद वारा हुंदो को बच्चो तमाम घणो वणंदो आ मुझा मुर्शिद करीम अल्लाह ताला संदन के बड़ी हयाती अता फरमाए अल्लाह संदन जी इज्जत अजमत में इल्म अमल में वधिक वाधारो नसीब फरमाए मुझा मुर्शिद करीम संदन जा वालिद गिरामी हजरत कुतबतुल औलिया महबूब इलाही नव्वर अल्लाह मरकदहु वक्त जा जय्यद आलिम वक्त जा गौस होया बड़े शान ईमान वारा होया हजरत महबूब इलाही जो लखे इंसानन के सुधारे विया वो अल्लाह जो कामिल वली जे इंदा होया न त मानुन में वजद जी कैफियत तारी थी वेंदी हुई हजरत महबूब इलाही नव्वर अल्लाह मरकदहु नव साहिबजादा होया साईं नव साहिबजादा हजरत महबूब इलाही के नव साहिबजादा होया पर सबनी का वधिक प्यारो दिल वारो हुंदो त दिलबर साईं हुंदो यो पण फरमाइंदा हुया हजरत महबूब इलाही दुआ पंजे बे पुत्र जे ला तो घुरा पर हिन साईं जन नालो वठी चवंदा हुया त दिलबर साईं मुझे एडी खिदमत कई आ जो दुआ जोरिया मसे डोड़ी मुझे बच्चे करमुला दे हली थी वने अदाम अल्लाह सुभान अल्लाह छो छाजेला जो पांजे अब्बे जी दिल वर्तन पांजे पी जी खिदमत कयन त अब्बो राजी थी वियो जो नवन बच्चन का वधिक इयो पुट वधिक प्यारो थियो बिला तशबीह बिला मिसाल समझाइण जे ला हुंदो आ अल्लाह जा नबी 1.25 लाख कमो बेश नबी जमीन ते आया इंसानन के सुधारे जिला बराबर सभई नबी शान वारा बराबर सभई नबी मान वारा पर शान मान इज्जत अजमत ताजीम जेका मुस्तफा जी बनाई वई के नबी के इतनी इज्जत कोन ॾिनी वई बया नबी खलील हुया को खलीफो हुयो को कलीमुल्लाह हुयो पर मुस्तफा के अल्लाह फरमायो महबूबा तू मुझो महबूब नबी आई सुभान अल्लाह उच्चियां ने शाना सरकार दिया उच्चियां ने शाना सरकार दिया सोने मन मोने मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बल्ले बल्ले मेरे नबी दिया शाना बल्ले बल्ले मेरे मदनी दिया शाना बल्ले बल्ले उच्चियां ने शाना सरकार दिया सोने मन मोने मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना
बल्ले बल्ले मेरे यो शेर नथा जी सगो भला यो बल्ले बल्ले हथ मथे कड़ी मुसा चौरायो सुभान अल्लाह उच्चियां ने शाना सरकार दिया सोने मन मोड़े मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बल्ले मेरे नबी दिया शाना बल्ले बल्ले आमीना के दिया शान तेरे लाल दिया अर्श ने चुम्मिया जुतियां तेरे लाल दिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह मूसा कलीमुल्लाह का कोहे तूर ते जुती लहराई भई पर लजपाल नबी जने अर्श ते पोतोआ अल्लाह फरमाया से जुती न लाए जा ओ हबीब अर्श तो हबीब जे करे ठायो वियो अल्लाह के अर्श जी जरूरत कोने का वो अल्लाह के इन अर्शन जी न फर्शन जी जरूरत कोने का पर ये शयूं जोड़ियों भी हुआ है लजपाल नबी तुझे ला जोड़ियों भी हुआ आमीना के दिया शान तेरे लाल दिया अर्श ने चुम्मिया जुतियां तेरे लाल दिया रब ने दिखाया शाना यार दिया रब ने दिखाया शाना यार दिया सोने मन मोड़े मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना मेरे नबी दिया शाना मेरे नबी दिया शाना उच्चियां ने शाना सरकार दिया सोने मन मोड़े मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बल्ले मेरे नबी दिया शाना बल्ले बल्ले जग सारा ओदी आल दे सदके पलदा ए सुभान अल्लाह यो शेर सादा दे ग्रामी जे हवाले सुभान अल्लाह सैयदन जी नजर आ जग सारा ओदी आल दे सदके पलदा ए हर पासे पंज तन दा लंगर चलदा ए हर पासे पंज तन दा लंगर चलदा ए लगियां ने मोजा संसार दिया लगियां ने मोजा संसार लगियां ने मोजा संसार दिया सोने मन मोड़े मन ठार दिया सारे नबी ने मेरे नबी तो थले थले मेरे नबी दिया शाना बल्ले बोलो नबी दिया शाना बल्ले आखो नबी दिया शाना बल्ले बल्ले सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुस्तफा जी मोहब्बत वारन के गाल वण दिया सुभान अल्लाह तेरी प्यारा इन हबीब सां दिल लायो मुस्तफा सां मोहब्बत कयो लजपाल नबी जी मोहब्बत में शल मौत नसीब थे इन मौत का जिंदगी इन का भलो तो यो मौत आहे जो इश्क मुस्तफा में अचे अल्लाह ताला शाल मुझो चवण तवाजो बुधण पांजी बारगाह अक़दस में कबूल ही मंजूर फरमाए वमा अलैना इल्लल बलाग मौली साहब फरमाइश कई है एक इश्क मजा चो अली अली मोहब्बत मा चो अली अली सुभान अल्लाह मुहर्रम शरीफ जो
जो सॼो महीनो फ़कीर अहल बैत जो शान गायो आहे। ॾेई रहो त वियो ऐं हे बि इश्क अली जो मौक़ो आहे। इश्क मंझा चओ अली अली, मोहब्बत मां चओ अली अली, साईं कंदो सब भली भली, साईं कंदो सब भली भली, इश्क मंझा चओ अली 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 असांजो मौला आहे, अली असांजो मौला आहे, सांग कंदो रब सौला आहे, पो अली बिना नाहे गली गली, अली बिना न है गली, अली बिना नाहे गली गली, इश्क मंझा चओ अली अली, मोहब्बत मां चओ अली, हैदर जी हुब मुंहिंजो ईमान आ, हैदर जी हुब मुंहिंजो हैदर जी हुब मुंहिंजो ईमान आ, दर्स पढ़ायो मूंखे क़ुरान आ, दर्स पढ़ायो मूंखे क़ुरान, मुनकिर मरदा रुली रुली, मुनकिर मरदा मुनकिर मरदा मुनकिर मरदा रुली, इश्क मंझा चओ अली। सजी जमात के अर्ज़ थो कजे त वेही रहिजो, नंगर थींदो ऐं जेके इंतज़ाम वारा आहिनि उन्हनि खे अर्ज़ गुज़ारिजे थो त नंगर जो वञी जल्दी में जल्दी इन्हनि थावनि में विझनि, सॼी जमात खे ॾियनि। या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलवातुल्लाह अलैका सलवात। हबीबी सैयदी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आका खल्क जो मुश्किल कुशा तू, मालिक अर्दो समा तू, शाफिए रोज़े जज़ा तू, इमामुल अंबिया तू, या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलवातुल्लाह अलैका। हबीबी सैयदी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आका मुस्तफा मदनी भलारा, बेकसन जाभर जलारा, खालिक अकबर जा प्यारा, साम पर तवे सहारा, या नबी सलाम अलैका। हबीबी सैयदी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आका गुंबज़े खिज़रा जावाली, अंबिया तो दर
सवाली अब्द ही छड़की न खाली या हबीबे जुल जलाली या नबी सलाम नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु आमिना बीबी के गुलशन में आई है ताज़ा बहार सब पढ़ते हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आज दरो दीवार नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु अस्सलातु वस्सलामु अलैका या बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़म्बिन व अतूबु इलैह अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़म्बिन व अतूबु इलैह अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़म्बिन व अतूबु इलैह अल्लाहुम्मा इन्नका अफ़ून करीमुन तुहिब्बुल अफ़ू फ़अफ़ु अन्नी या गफ़ूर या गफ़ूर या गफ़ूर ओ मालिक साईं ओ इलाहुल आलमीन असां खे बख़्श पंहिंजे महबूब मदीने वारे साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके में असां खे बख़्श ओ अल्लाह साईं न खां वठी चोटी ताईं गुनाहनि में काराऊं असां खे बख़्श ओ अल्लाह साईं ही अॼोकी मजलिस ऐं महफ़िल असांजी क़बूल ऐं मक़बूल फरमा सदके साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अल्लाह साईं तुझे प्यारे हबीब करीम सरवर कोनेन शफीउल मुज़नबीन सैयदुल अंबिया वल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जंहिं शान पढ़ियो आहे ऐं जंहिं शान ॿुधो आहे ऐं जंहिं हिन शान जे महफ़िल जो इनेक़ाद कयो आहे इंतज़ाम कयो आहे उन्हनि सभिनी जूं अल्लाह साईं तूं दुआऊं क़बूल फरमा अल्लाह साईं हज़रत पीर साहब करमल्ला जे फर्ज़ंद खे तूं सिहत ॾे ऐं टिकी हयाती ॾे अल्लाह साईं हज़रत साईं कंबर वारनि खे सिहत ॾे ऐं टिकी हयाती ॾे या अल्लाह साईं हे सुन्नत जमात वारा जेके बि हक़ या रसूल अल्लाह चवण वारा आहिनि इन्हनि खे तूं पंहिंजी हिफ़ाज़त में रख या अल्लाह साईं ॿारहीं रबिउल जो ॾियारो ख़ैर जो गुज़रे सॼे पाकिस्तान में सॼे आलम इस्लाम में जिथे बि सरवर कोन्हे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़ुशी मल्हाई थी वञे उते अमन अमान सां मौक़ो गुज़रे अल्लाह साईं दहशतगर्दीअ खां पाक रख हिन मुल्क खे अल्लाह साईं पाक फ़ौज खे कामयाब कर हिन मुल्क में ज़रब अज़ब जी जंग में या अल्लाह साईं हिन मुल्क खे अमन जो गहवारो बना या अल्लाह साईं सरज़मीन सिंध खे अमन जो गहवारो बना या अल्लाह साईं मेहर जे मथां ख़ुसूसी रहमतूं ऐं बरकतूं नाज़िल फरमा या अल्लाह साईं जेके सुन्नत जमात जा मशाइख़ आहिनि या उलमा किराम आहिनि या सैयद सादात आहिनि या जेके हक़ या रसूलुल्लाह चवण वारा तुंहिंजे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती आहिनि अल्लाह साईं उन्हनि जे मथां ख़ुसूसी रहमतूं बरकतूं ऐं नेमतूं नाज़िल फरमा या अल्लाह साईं असां गुनहगार आहियूं ऐबदार आहियूं तोखे तुंहिंजे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वास्तो था विझूं तोखे पंचन पाक जो वास्तो था विझूं तोखे 12 इमामनि जो वास्तो था विझूं तोखे असाबनि सगुरनि जो वास्तो था विझूं तोखे सिद्दीक़नि शहीदनि जो वास्तो था विझूं असां सभिनी जा अॼु अल्लाह साईं हथ ख़ाली न मोटाइजां अल्लाह साईं असांजूं दुआऊं क़बूल फरमाजां अल्लाह साईं जेको भलारो महीनो आहे उनजे सदके में असांजूं दुआऊं क़बूल फरमाजां या अल्लाह असांजूं दुआऊं क़बूल फरमाजां या अल्लाह असांजे बच्चनि खे असांजे ॿारनि खे असांजे दोस्तनि खे असांजे माइटनि खे असांजे अहबाबनि खे अल्लाह साईं जेके बि असांजा वास्ते वारा आहिनि उन्हनि सभिनी खे निमाज़ रोज़े जो पाबंद बणा या अल्लाह साईं असांखे तूं पंहिंजी यादि ॾियार दिलि में या अल्लाह साईं असांजे दिलनि में तूं पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इश्क पैदा फरमा असांजे दिलनि खे असांजे सीने खे साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इश्क सां लबरेज़ कर भरपूर कर या अल्लाह साईं आख़िरत जो ख़ौफ़ पैदा कर या अल्लाह साईं असां सभिनी खे दीन ॾे रुजू कर या अल्लाह साईं सभिनी खे हक़ या रसूलुल्लाह वारी जमात में आण या अल्लाह सभिनी हक़ या रसूलुल्लाह चवण वारनि खे मुतफ़िक़ कर
मुतहद कर, उन्हनि में इत्तेहाद पैदा थिए, इत्तफाक पैदा थिए, सभई हिकिड़े प्लेटफॉर्म ते गॾु थियूं। हज़रत पीर साहब करमला जो फर्ज़ंद खे अल्लाह साईं वॾी सुठी सिहत ॾे ऐं वॾी ज़िंदगी अता फरमा। सभिनी खे अल्लाह साईं जेके बि हिते हथ खयूं बीठा आहियूं तुंहिंजे बारगाह में, रबियुल अव्वल जो भलारो महीनो आहे या रब साईं रबियुल अव्वल जे भलारे महीने सदके असां सभिनी जूं दुआऊं क़बूल फरमा। अल्लाह साईं आख़िरत मुतारी फरमा जा। अल्लाह साईं मरण खां पोइ साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत नसीब फरमा जा। या अल्लाह साईं मरण खां पोइ साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शफ़ाअत नसीब फरमा जा। व सल्लल्लाहु तआला अला खैर ख़ल्क़िही सय्यदना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि अजमईन आमीन। ला इलाहा सभिनी उलमा किराम हज़रत पंहिंजे रूहानी पेशवा तारीख़ सदर अंसारुल मुस्लिमीन ऐं सॼी आशिकाने रसूल खे लख लख मुबारक हुजनि। दोस्त थोरो रस्तो छॾनि, एतिराम कनि छे के पोड़ा आहिनि के नौजवान, अल्लाह कंदो सभई मिली ईंदो। इहो साईं साईं हाफिज़ मोहम्मद हसन नंगर आलमन सगुरन जो हेॾे हाणे जल्दी में ते अदे हाजी अब्दुल लतीफ़ साईं बटे थावड़ा हितां ॾियो न, बटे थावड़ा जो नंगर हेॾे। हा हा अदे हाकिम खे चओ ऐं जमात खे अर्ज़ आहे त उहे वेही नगर कनि। किबला साईं साईं अली हसन साईं सभु लही आहे नंगर हिते कयो आहे किबला साईं गुल हसन वे ओरे साईं अहमद साईं मोहम्मद शाह बादशाह केॾां विया। अल्लाह नगर साईं तैयार आहिनि।